जा कोनो बात नहीं है जा अरे ना मारम के मिजाज छोड़ के हल्लुक मत बुझे सब बुआ कुकुर के हल्लुक मत बुझे सब ना देख उहे वो जीव बानू वो जल्दी प्यार ना करे ना ओकर सीजन बा बस एकरा बादे आवते बा कार्तिक लगले बा कार्तिक में वो प्यार कर हालांकि वो सर्व ठीक नहीं खनसो ना वो पहले कार्तिक में प्यार करत रहन सो अब वो ही तो बरमसिया भइल जाते हां लेकिन आज कुकुर लेखा प्यार केहू ना करे ना हे हमारे पे कहले अनु हम ससुरारी गई रही कंप्लीट वाला व्यवस्था ये झूठी बात हो सच्ची बात रवा सब के बताओ त देखो कुकुरे वो जीव बा प्यार जल्दी करे ना आ जब प्यार ना करे ना वो प्यारवे खोस देला प्यार करी नू तो प्यारवे फंसा दी अझुरा दी हां उजले जान जगी पंचायत ना घुमाई तले प्यार ओकर छूटबे ना आई हकीकत बात कहत नहीं बनावटी बात ना अरविंद भैया इनकर पर डैमेज नु बा ई चूके मुंह के ना नु बैठो ई इनका बैठ ना होला इनकर ई लैट्रिन कैसे करेले कैसे प्रोग्राम में ये तो ई बाथरूम में ना जाइए ना हमनी के शौचालय में चल जाइए जा बाहरी चल जाइए खेत में लोटा लेके चाहे बोतल लेके आई ई गाड़ी के साइड में ले जी है बधार में आई कैसे करी है कैसे ई गड़िया के गेटवा ध लेवेले चौक आ दोनों गोड़वा फैला के आ साफा चौक तनी मनी डिस्टेंस बना ले लेकिन छिटका उटका मत पड़ो आ जान जाई नु आई है कार्तिक के महीना चलत रहे आ कुकुर सरवा पागल आई रहे आ इनका तो आदत रहे उसे लैट्रिन करे के आई बेचारे अपन जोक बन के लैट्रिन करत रहले आ तले कुकुर सरवा पागल आई रहे ओकरा बुझाई के कोनो पिलिए ही आई भाई अब तो जान जा कि आके तो प्यार में इनका से खो देलो आ प्यारवा कोइलस के प्यारवे फंसा देलस अब तो प्यार इनका में फंस गई अब ये चाहता रहे कि छूटो ओकर प्यार छूटता ऊ तो लागल इनका के टोचन को के पंचायत घुमावे अब इनका के एक पंचायत में ले गई दूसरा पंचायत में ले गई तीसरा पंचायत घुमावत घुमावत कहलस कि अभियंता जी ये देखिए ये पंचायत में नीतीश कुमार का नल जल योजना चल रहा है हाँ मैं आगे ले गई कहता कि देखिए यहाँ नली गली ढलाई हो रहा है यहाँ तो रोड का काम चल रहा है ये देखिए यहाँ कुआं खोना रहा है बाद में तो जान जाए कि उतल गांव का लड़का देखलो लाठी उठी मरले सो तब प्यार छूटल तब भी जाने कि 12:30 बजे प्रोग्राम में पहुंच रहे हाँ वही प्रोग्राम हमारे इनका प्रोग्राम है 12:30 बजे पहुंचल वो तो जान जाए कि कहले कि अइले हाथ हनी का भइल भैया ये कहले कि जाए दो बबुआ और 15-20 मिनट प्यार कइले रहित नु हमार दोनों अखिए बहरी निकल ये तो जान जाए कि गोड़े से डैमेज रही अखियों से डैमेज हो जाए सच्ची कब जाके इनका के प्यार छोड़ लो काहे कि देखी पाकी से पाकी ना धोआ केहू रवा के पाकी परा देल आरवा चाह के पकिए से धो दी साफ होई पाकी धोए खाती स्वच्छ जल की आवश्यकता बा शुद्ध जल की आवश्यकता बा ऐसे प्रेमी प्रेमिका के बात लग जाए प्रेमी प्रेमिका के बात लग जाए कहा गईली अंग्रेजी बोलत रही है फिर ही दादा देश में उनका लेखा तारे लेखा अंग्रेजी बोले क्यों कंप्लीट कितना निमन तो व्याख्या जानता है जैसे बुझात होखे नु कि एक दिन बीच का के कंप्लीट के व्यवस्था तारा की लग जाला हाँ अरे बाप रे श्री साई हॉस्पिटल परसा 100 रुपया का पुरस्कार हार्दिक स्वागत अभिनंदन बा तार जवाब देवे के पड़ी हमारा तो सुनो
इनके प्रेमिका बाड़ी हमारा प्रेमी बाड़े प्यार तो बहुत पहले से रहला इन्हें कवर कुछ ममिला बिगड़ गई संपर्क सूत्र टूट चुकल बा अचानक एक दिन लड़किया के देख ले बा चिन गई पूजवे ही पूजा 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 हमरा रे देख हम तार प्रेमी प्रेमी तार प्यार प्यार तार आशिक आशिक तार मजनू मजनू तार दीवाना दीवाना तार लवर लवर तोर बॉयफ्रेंड तोर खूनी बौसी गिरा दिया लसी ले जाके घंटा एकर खूनी बौसी नहीं दे एक कण मारब मिजाज ठीक हो जाए है तोरा बहनी का पैंट पहनावो हां फूल पहनाइए हाफ ना मैं घरी हाफ चलता पहना दे बस तो गर्मी बा कबेले चाल करते इन तरह सुनाते नहीं आए का कबेले चिल्लाते रहो अरे भाई बोले ले आज हमारे बोली चिल्लाई लगे लगे वो दिन तो कहत रहो कि दाही मीठ लगे तारे बोली आज चिल्लाइला लेखा लगे हां गुरु ले बेसी लागत रहे हम ही पूछता नहीं फोन करते तो उठावत नहीं खुद व्हाट्सएप पर मैसेज करते तो जवाब नहीं खुद फेसबुक पर कमेंट करते तो रिप्लाई नहीं किया हमारे फोन कहीं नहीं के उठत बोल हमार मोबाइल है हम फोन उठाई चाहे ना उठाई सररस का मतलब बा मतलब ही बाकी हम तारा से प्यार करेले तू हमरा से प्यार करेलू हम तारा से प्यार ना करी ना तब का तू कुत्ता ले प्यार करेलू हालुक ना मुआ दब कौन कहले सर काहे जाने हमनी के काहे कहे जाजी कुकु तो प्यार हमरा से ना करेलू ना करबू काहे जहिया तकले रुपया खर्चा करत रही तो ये तकले हमार रहू अब रुपया और आ गई केहू और से प्यार करे लगे ये नु जा कोनो बात नहीं खे हमनी भाई भाई में होई तार भैया हमें करीब होई ले बीतल भाई के ठीक हो जाएगो ले जाके भाई भाई में झंझट होई हुई बात होल ई गीला कचरा में गिरा दी हलस अब ते लगबे बोले मुआवे लगल ले जाके गीला हाँ। कचरा में गिरा दी है ले जाके खाना में गिरा दी हां ऐसे का प्रेमी कहते रे का हो अपने ना दर्द लेके राहत पानी तो
एगो बात जा हाँ अब सुनो ए बेरा दिन में अब 4 दिन में नहीं रहे के बाद तो भार पूजे बनूबा भार पूजे में उठाई है ऐसे का प्रेमी कहते दिल में समा निकल गई जान आखिर चिन्हा दिहलू दिल में समा के निकल गई जान आखिर चिन्हा दिहलू के लेवल बढ़ा दो कम हो गई बात हमें नहीं प्यार हो भला ही बदल ले बड़ी पिया से नशा होला के सपना सब झरोखा तेरा मस्तन करके धोखा के सपना सब झरोखा तेरा मस्तन करके धोखा दर्द लेके कराहत बानी कब कहर के चाहत दर्द लेके कराहत बानी
दर्द लेके कराहत बानी तब तोहरे के चाहत दर्द लेके कराहत बानी तब तोहरे के भगवान के नाम बोलो अब हो जाए उससे सेवा।